वो राक्षस रहा ते ब्रह्मा कर आराधना करे लग गे, तारकासुर नाम के। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। ब्रह्मा ल प्रकट होय देखिस तारकासुर, कथे, महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, मांग वरदान। त एके ठन वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं मरों झन। अब मरों झन किहिस तब तो हंसे लग गे ब्रह्मा, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक रे, अब जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करें मरी जाहूं गा? कथे, तोर दादी बाबा मर गे, ते काला बांच, तोर ददा बाबा मर गे, ते बांचबे रे? ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त मैं अतका तपस्या करें मरी जाहूं? कथे, हव, नी बांचस। त एक वरदान दे। कइसे? मोला मरना हे ना? हव। त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों दादा, दूसरा के हाथ में झन मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा, मेरा आशीर्वाद। शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरबे। आशीर्वाद दे दिस अउ ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। हाँ, काबर शंकर जी पत्नी सती, वो तो जल के राख हो गे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरों नी। भाई, मई के लोगन नहीं है, कहाँ के लोग लइका आय? अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं, मतलब देवता मन ल मैं मारों। अइसे कहिके वो डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। तब अजीते बइठ, कहाँ जाबे? अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लगे संतो। मारन लगे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो। मारन लगे संतो। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नाचा देखत हे अउ तारकासुर आक्रमण कर दिस ददा। गजब पिटई पिटिस भकाभा। कोन यार अलकरहा मा, हाँ, अउ नाचा देखबे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? जम्मो देवता ल निकाल दिस देवलोक ले, अउ गद्दी में बइठ गे राक्षस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? एकर नाव तारकासुर हे भइया, तेकर मरना काकर हाथ में? कथे, ब्रह्मा वरदान दे जी, चलो ब्रह्मा कर जाबो। तब तो जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर चले लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आय कहे, दाई के पेट में आथे का? दुन चिखली में ददा के पेट में आय, ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देत। अब माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा, अउ हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात हो भगवान हो। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल कहां। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जी आय, अउ कइसे एक्के दिखथे आ, कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। कइसे? मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस कथे। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त। अउ 150 टूरी टूरा कते कर राशन जोड़थे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओतकी जुवार पहुंचे लग गे जम्मो देवता। तब त्राहिमाम प्रभु कथे, काय जी? वो तो मारत हे गा। कथे, कोन ह? ते वरदान दे ते ह। तारकासुर जी? कथे, हव। काबर? नाचा देखेन तेकरे बर घुसिया गे ब्रह्मा। एकरे सेती तुमन ल भगवान अमृत पिया रिहिस हे। देवता हो, करम ल बिगाड़ डारे। त ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? बता देते। ब्रह्मा कहे लग गे, अद्भुत वरदान मांगे हे। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे या, त शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के मर गे काजी कहा। सती अपन मइके में जाके मर गे। हव, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा, अब ददा मन तो अपनेच घर में हे, तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कइसे? त कई झन माता मन शादी होके आ जाही, तब ले वो अपन मइके के गोठ ला गोठियाथे। उसने नारी मन मरथे। हव, शंकर जी मना करिस, नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। हम जाबो, जा। का होइस? मर गे नी? सती असन मर गे, दूसरा का ठिकाना हे? त कई झन माता मन के आदत रथे, वो कन्यादान, दई ददा कन्यादान कर दिस, तब पति ऊपर जिम्मेदारी आ गे। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसने पति राखे तइसने समय बिताव। त कई झन माता मन ह हर बात में अपन माँ घर को, हमर माँ घर, वो बोलेरो ले हे ते। कहाँ कहाँ ये दे दी बहिनी, कहीं नहीं हे तिहाँ कहा। ते जाबे को कहाँ दिखाऊँ, हमर दई घर ला, नानमुन नहीं हे कहाथे। अरे पति घर ला बना, वो दई घर ले कन्यादान होगे, तोर छुट्टी होगे। अउ साल भर में तीजा भर जाबे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में अपन माँ घर के गोठ, हमर माँ घर, हमर माँ घर। हाँ? धान लुए ल जाही तिहाँ कही, हंसिया नी चलही, तेकर बर गोठियाथे। अब्बड़ डेना डेना पिरात हे यार, त नी लुवत रहे रे, वाह, वाह, हम माँ घर, जोरदार हंसिया बहिनी, खींचे नी लागे ते। त ऊंचे नी लुते, इहाँ कार मरे बर आए। अब बासी खाय ल बइठ गे, अब खेत खार जाबे, कमाए धमाए ल बांट बिराट के खाबे, त अब्बड़ मिठाथे। उही साग ल ते घर में खा, अउ उही साग ल ते खेत में खा जी। हाँ? अतकी कोनो चटनी ल दे दी, अउ चटनी ल दे दी, तेला गोठिया, अइसने कोनो चटनी रहिया, हमर माँ चटनी डारथे, वहाँ गलगला, फोकला निकल जाथे ते। तब बरनी नी मुहूँ ल डार रथे, दुखही इहाँ कार मरे बर आए। हर बात में कई झन मन हमर माँ, हमर माँ कथे नी, छोकरा मन नी सहे से मन भदा भद देथे, अउ जाऊ दहा। इहाँ तोल सुखे नहीं हे, तोर दई घर रबे जा। हाँ? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शादी होके आगे त पति के मान सम्मान ल बढ़ाव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सती माता में जहूँ, जहूँ कथे जा। नेवता नहीं हे तिहाँ जाबे तोर अनहित होही, हे नी? हम नी जान बिन नेवता के किहिस शिव जी। गिस हे का होइस, अपमान ल सहे नी सकिस, जल के मर गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जहाँ पति के सम्मान हे, ऊंचे नारी के सम्मान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात सुंदर, ये बात ल देवता मन गोठियाय लगे, सती माता जल के राख होगे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, कइसे करबो? मैं नी बता सकों, तुमन जाव विष्णु जी करा के। ब्रह्मा कथे, ये बात ला मैं नी बता सकों भइया, कइसे करही तेला विष्णु जी कर जाव। त चल लगा तहूँ कथे, मैं नी जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रहिबो त तो भेजबो किहिस ओ। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले जात हे। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु। काली बइठे रहिन ते मन नी भजत, नावा मन भजही। हमन तो काली भज डारे हन कही। कइसे? भोरहा मत रबे, मोर कर सब जनगणना लिस्ट हे। मैं एक घांव देखथों, थोथना नी भुलांव मैं। कइसे? अब मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना, सबला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। तब, हे नी? क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे, तब विष्णु जी शेष के सैया म सुते। कई झन विष्णु जी ल मजाक करथव, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, साथ में सुतही तेला मजा रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चल तो पिरपिटी म सुत के बता ते। हमन मरहा सांप सन नी सुत सकन, हजार मुड़ी के साथ में सुतबे अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। ए दे, ओ दे दुर्गा दई आय हे, ओला देख। 9 दिन ले ओसने करे। अभी गजानन बइठे रहिस, 11 दिन ले ओइसे लिप लाप करिस हे, अउ ओला चपक दिस, एको झन नी बाचन, भगवान कसम। परलय हो जाही, भोरहा मत रहिबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन सुते नहीं। हाँ, देवी देवता सुत गे, दुनिया काला बाँच। रात में चंद्रमा ओकर आँखी हे अउ दिन में सूर्य। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात, देवी देवता सुते नहीं। हाँ, हमन ला बीमारी झपा हे, आई, आई, आई कही। एक कनी होही तहन मुंदाए के शुरू हो जाथे। अउ सुरहुती के दिन गाना बनाए हे। देवारी सुरहुती के दिन, वो पहिली गाथे ते वेद पुराण में बरनन हे, अब तो लइका मन घलोक पढ़त हे। एक पतरी रैनी भैरी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैरी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी भैरी, अइसे कही चाउर चघाथे नी। अब तो लइका मन घलोक पढ़ाथे, पढ़े रह बेटी, जाबे ससुरार में तोर ससुर के मुड़ में चाउर चघाबे के। अब पढ़े रही त ससुरार में गही वो, कइसे? अब तो लइका मन घलोक पढ़त, एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूते ओ, सूते ओ सहार कहिलो। गौरी सूते ओ, सूते ओ सहार कहिलो। गौरा सूते मोर, ते सूत फरा रोटी खा मार दा। देवी देवता सुतही, वो जागे के दिन हे, तेला सुताय ल धरथे। एक ठन अउ गाथे, बाजा सूते, वो बजनिया सूते। बजनिया भले सुतही, बाजा सुतही वो। कइसे? अउ ढोलक ह कतिस मोला रात दिन दुचरथे ओ भइया। मैं सुतत हों कतिस त ढोलक वाला काला बजाही एला? बाजा ल कतको जुवार बजाओ त बाजहीच का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवी देवता नी सुते, त वो गाना ल कोन बन बनाय हे? वो जुआ खेलइया तो काम। ले भाई के सुता दे, रात भर मारबो, हपटबो हमन के। वो जुआ खेलइया मन भगवान के आँखी ल तोपे ल धर लेथे गा। देवी देवता सुते नहीं, अउ देवता सुत गे दुनिया ल ते राखबे। कइसे? भगवान विष्णु शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबाथे, नारी बर एके ठन धरम। अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो, सिया रामा। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो, सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एक ठन धरम हे, पति हे देवता हे। हाँ। कइसे? चरण सेवा करे कर, गोड़ हाथ लगड़े का और कहा। चाहे डोकरा हो, छोकरा हो, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ ते तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात हमात ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भइया आराम कर कर। पहिली पति के चरण सेवा करो, पहिली पति ल भोजन दे, तेकर बाद तुमन ल खाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने मन दमोर डारथे। एको कनी देरी होगे त वहाँ खाय पिए के बेरा गारी देथे, वहाँ गली निकल जाही, मुड़ाल गे देखत रहो। कमा धमा रबे, खाय के जुवार घूमत रथे काहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े उसने के बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे काहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइत खाइत संखरी लहू लगा दी। आबे करी बिचारा हेर तो कथे, जानू ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना, है नी? अउ हेरी दिही तउ सूत जाथे, खाय नी देस या कथे, लइका रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते। ओला खाय चलन नी देना हे तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका अकन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस ते महापरसाद, पति जूठा परसादी, उमे तें हेर अउ खा। पति जूठा परसादी कथों, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति दरबार चले लगे। नारायण, श्रीमन नारायण। नारायण, श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अब देखिस भगवान विष्णु देवता मन ला, कथे, "आव, आव जी, कइसे आत हो सब?" का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे। वो तो दूसरा थामन लगा, कथे, "कोन हे?" तारकासुर। काबर? नाचा देखेन तेकरे बर घुसिया गे विष्णु जी हा। एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहेंव यार, देवता हो, करम ल बिगाड़ डारे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब ब्रह्मा का किहिस, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा का किहिस, कथे ओकर मौत हे शंकर जी के बेटा के हाथ में हे, कथे महाराज। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, अरे शंकर जी समाधि में बइठे हे, सती माता जल के राख होगे। कइसे? अब नारी नहीं हे तब पुत्र नहीं आय, पुत्र नहीं आय तब लइका नहीं आय, कइसे बनही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मरे नहीं हो तब कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती तोर करा आए हन महाराज। त एके ठन उपाय हे ओकर, कइसे? शंकर जी के समाधि ल टोरो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त चल लगा ते टोर देबे, घुसिया गे विष्णु जी, तुमन मोजरा देव दोखहा हो, मैं मरे ल जाहूं। कोन रे? नाचा पार्टी बनाइस देवलोक में। जम्मो झन देवता मन काम देवता के नाव ले दिस। काम देवता कथे, मैं एक झन थोरे नाचे हंव जी, तुमन नाचा ल केहो त नाच देंव। कइसे? विष्णु जी कथे, ते जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करबे, एको झन देवता मन जीव ल देव अपन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं नी जांव गा, मैं मरी जाहूं। कथे, मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस विष्णु जी। मरबे ना, तेकर फायदा बतात हंव, सुन। सब देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही या? ददा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे, हे नी? बीमा पइसा जमा हे तेला। जायदाद ला कोन पाही? ओकर लइका मन, परिवार मन, मरही ते पाही। अउ विष्णु जी कथे, मरबे तेकर फायदा। त का फायदा हे महाराज? काम देवता ल कहे लग गे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे, हव। अभी मरबे ना त द्वापर में मोर बेटा बनबे। तब तो काम देवता खुश हो गे, हे नी? ए पार ले आ। हाँ, ले आ। अउ आबे, हैं? अब ये त काली के टकरहा हे। हाँ, भावना हे का? हाँ। हाँ, गोलू मानिकपुरी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। धनेश्वरी यादव 20 रुपया, दसोदा 10 रुपया, ऋतिक 10 रुपया, भावना साहू 10 रुपया, माही साहू 10 रुपया, खुशी साहू 10 रुपया, उर्वशी साहू 10 रुपया और रिहान साहू 10 रुपया, लतिका साहू 10 रुपया, एमन दास 50 रुपया और भुवनेश्वरी दास, इकर मन के ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुहाना विक्की के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कृष्ण बनहूं। अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे हव। अब तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस कामदेव। तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे तेमे त काम ह बन जाही। अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? अइसे किहिस गा कामदेव त जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नइ बांचहूं। अब मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं कहिके रति अउ कामदेव त दोनों चले लग गे। कहां? शंकर जी के दरबार चले जात हे। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाश। सब लोग ताली बजाना हे दाई ददा। अरे ये भजन तो सार हे, राम नाम सार हे, बाकी बेकार हे। और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सारनाथ बिहारी हो, हम हैं सारनाथ बिहारी, बिहारी, हम हैं सारनाथ बिहारी। हम हैं सारनाथ बिहारी हो, हम हैं सारनाथ बिहारी, बिहारी हो, हम हैं सारनाथ बिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी समाधि में बइठे हे, अइसने माला धर के, ये दे, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे हो। शंकर जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब पहुंचे लगे कामदेव अउ रति, दोनों झन नाचत भले नाची, शंकर जी के समाधि नी टूटिस ददा। राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नाचत भले नाची, नी सकिस, समाधि टोरे नी सकिस त उठाइस काम के बान अउ हृदय में चला दिस ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो शंकर जी के हृदय में कोन हे? राम के निवास। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उहां बान चलिस नहीं, शिव जी के तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। अब बीच में अउ आंखी हे शंकर जी के। मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। अब वो ज्यादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हमन। अब कथा ल बिगाड़बे त नी ढीलबे। कामदेव त भजन बिगाड़िस, चंचल लेसागे, वो आगी फेंक दिस। हमर मन के कथा ल बिगाड़बे, 6 महीना में लेसाबे, धीरे धीरे लेसाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चंचल लेसागे गा कामदेव त, अउ चंचल लेसाइस त रति आगे, ओकर घरवाली, शंकर भगवान के सारी, भांटो कहे। दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोला नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के कइसे करबे? हमन उसने कहाथन, जीजा, जीजा, नी जिए। वो हमर खाकनी आहे वो। दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। कइसे? प्रणाम करे लगे भांटो, कथे काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोनो होय। अधर्म करही त मैं नतक मो तनी देखो। त हम कइसे करबो? कथे, ले रे सारी सखा अस, मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार लिही अउ कृष्ण के बेटा बन के प्रद्युम्न नाम से जनम लिही कामदेव त। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। जा, अइसे किहिस रति एक मन के आगर चले लग गे ददा कैलाश ले। अब देवता मन जान डारिस समाधि टूट गे, हे नी? देवता मन कथे, चलो यार, समाधि ल टोर दिस शंकर जी, कहि किहिस नहीं। देवता मन कथे, नी जा, उद्दे एक झन ल लेसे हे अभी, एको कनी गड़बड़ हो गे, अउ बिहाव कर कबो भइया, गड़बड़ हो जाही, लेस दिही। भुर्री बर जाबो। तब कोन ला लेगन? कथे, विष्णु जी ल किहिन, चल न गा, हमर सेती गोठिया बतरा देबे। कथे, ले भाई चलो। आगू म विष्णु जी, पाछू म देवता मन चले लग गे कैलाश पर्वत। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। बाबा मन कथे, हाँ, बाबा मन बल करत हे, हे नी? सियान मन, हाँ, ताली सब ला बजाना हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे। जय हो। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सब जम्मो देवता संग में विष्णु जी कैलाश पहुंचे लग गे। अउ शिव जी देखिस विष्णु जी ला, हाथ जोड़ के खड़े होके, "आओ, आओ महाराज, आओ, कइसे आगमन होत हे?" है नी? तब देवता मन कहे लग गे, विष्णु जी कथे, "महाराज, कइसे लइका मन के इच्छा हे गा?" अइसे किहिस गा। बात करे भगवान नारायण बड़ा चतुर। हाँ, घनराम बोरी वाले बबा के ओर से 51 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल उसके जीवन भक्ति की जय। जय। विष्णु जी बात करे म बड़ा चतुर हे। शंकर जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे, है नी, ददा के बिहाव देखबो कहाथे," किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर हे ना, वो डायरेक्ट नहीं बोलिस, भाई बड़े भी हे, जल के मर गे हे, है नी, अउ ओकर से कइसे बात करना हे तेला विष्णु जी जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? ओकर कहूँ हवे? तुम्हर डोकरी दई मन। एती ल देख ना, ए, काय हे कथे? अउ गोठियाबे। अब लइका मन ल भगवान हे कथे, फेर कोन जानी ए मन का भगवान कथे। कइसे? हल्ला मत करो, गोबर चोट्टी हो। चलो भजन करो, विज्ञापन, कथा म ध्यान रहा। वो कन्हो कर बइठे रहा, जाए ज्ञान संग घर जाबे। वो अपन पीला ल छोड़ के थोरे चल दिही हो। अभी जगह नहीं हे, ते कर पाव ते कर बइठे, कइसे? चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त्रुटि कथा म पसंद नहीं आय ना, वो बोलइया सुनइया दोनों के मति खराब हो जाथे। ये मन कहाँ कहाँ यार कंझट कर दिन कहे। सीरियल चलत रथे, देखबे तब, है नी, सुनबे तब एक कथा म आनंद आथे। एको कनी ब्रेक होइस नहीं त सुनइया बोलइया दोनों के मति खराब होथे। चलो भजन करो। वो दे, अब चॉकलेट निकाल। अब हमन गात हन, हमन लार बोहई त कइसे करबे? ई तो बात, इंकर मन कर कई ठन आइटम हे गा, हमन ला ललचाए के। अउ चॉकलेट ओ सिरही तहन फेर झिल्ली ल चखल। सही नहीं। चलो भजन करो, ताली बजा के सब ला हाथ ऊपर कर। कान्हा my dear Mastana, टांग डिस्को एक हाथ। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। ओ my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। My God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। ओ my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लगे शिव जी ल, कथे, महाराज, लइका मन के इच्छा हे गा। का इच्छा? ददा के बिहाव देखबो कहाथे। शंकर जी कथे, कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़ा देवता। तब, है नी, दुनिया के देवता। बजान ढोलक ला फोड़ दिही हो, कम से कम ताली ला त मिलाव। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे सबले बड़े देवता ते हरस महाराज। अउ दुनिया तोर पुत्र के बरोबर हे, एकरे सेती ददा के बिहाव देखबो कहाथे। शिव जी कहे लगे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे। अइसे कहि देवता मन कथे, या ये शादी नइ करही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ। तब एक काम करो भइया, खर्चा ल हमन उठाबो कहि कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जम्मो देवता कहे लगे, महाराज, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता कि शंकर जी, दार चाउर ल हमन करबो, शादी खर्चा ल हमन उठाबो। अइसे कहिस त तो शंकर जी कथे, खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे यार? सही नहीं? त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, अउ ओकर बर कन्या चाहिए, लड़की चाहिए, तब तो। तब विष्णु जी कथे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना, पार्वती के नाम से, मैना गर्भ से, मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्रा हे नी, अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले पार्वती होश संभाले हे, तोरे पूजा करत हे महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तब आरती जय बड़ा देव की आरती हो। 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 पान सुपारी ध्वजा नारियल तुझको भेंट चढ़ाऊं। पान सुपारी ध्वजा नारियल तुझको भेंट चढ़ाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। आरती से शुभ हो देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। महाराज, पार्वती मैया जब ले होश संभाले हे, तोरे पूजा करत हे, पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे रोज भगवान शंकर के दरबार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पूजा पाठ के सामान धरे हे, मर्यादा से माता पार्वती थारी में अइसने, हे नी, अउ दुपट्टा लगा हे अइसे, छोकरी मन नी लगाथे वइसे, हे नी, अउ दुपट्टा लगा हे, सुंदर चले लग गे पूजा पाठ के सामान लेके, अगरबत्ती, हूम, गुलाब, बेल पान, दूध, दही, गंगा जल, थारी, अउ धर के चले जाथे झम्मा झम्मा। ये दे, तहू मन जाथो छट्ठी वट्ठी में त दार चाउर धर के पूजा करे ल जाही, तभो थारी धर के जाथे सब माता मन। एला जोरदार बना हे भगवान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे पार्वती मैया कहाँ? शंकर जी के दरबार। तब ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। केले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। केले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। जय हो, बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। मंदिर में चले लग गे, गला म सांप हे शंकर जी के। एती देख ना, वो सांप निकले हे। अंते ल देखथा, शिव जी जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के, हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? मोहित के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हैं? यसु? हाँ, यसु की ओर से द्रव्य दान भगवान के चरण कमल में। सुशांत, हाँ, बीपे लिखे हे। हाँ, सुशांत गजबीहे, हाँ, 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर शिव जी जल अभिषेक करे लग गे, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन ऐसे बिंदी लगाथे, मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी के चंदन आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, दीपनाथ ले शरीर थे चेथी जात ले जा, इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देखो कनिए, 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे, अउ काला खा के? बेल पान ला। आजकल एक दिन उपासना रबो त व्यवस्था करथा। कइसे? केरा नानबे गा, हम काली उपास रबो का। केरा मंगवाही, दूध ला चाहा मत बनाओ, हम पीबो, त शरीर ला बोजत हस, दुखही काला उपास हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। लांघन ला उपास नहीं कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आजकल अभी नवरात्रि चलत हे, कई जन बा उपास रह बा, हम तो हर साल रथन नवरात्रि, लीडिंग लाड़ंग हेते। वो ध्वजा पताका बरोबर दिखत हे, ते उपास में तपनी तपत हे। उपास कते रे, मैं नी कहत गा उपास मत रहव कहिके, लेकिन तोरे शरीरे ठीक नहीं, उपास रही कइसे करबे ते? 9 दिन उपास रबे अउ 10वां दिन में बाटल चघाबे। कइसे? का मतलब तोर उपास रहे से? परिवार ल परेशान करत हस ते। कइसे? वो नी कहत दुर्गा दाई उपास रह कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, बेल डारा ल खा के उपासना, अर्पणा, अर्पण कियो बेल पान ल खा के 88,000 वर्ष ले उपासना रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लांघन ल उपास नी कहा, समझ जा। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका कथा सुने बर बइठे हो ना, सब ल उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लीडिंग लाड़ंग हे, ते मन उपास में मरत हे। अई हम तो हर साल नवरात्रि रथन, अउ आरती जुवार देखबे ओला। है नी, उपास रथन, हाँ, एक एक जुवार खाथों बहिनी, शाम के कहा। अउ शाम के आरती जुवार ते संघर दे, ओकर आरती करे ल देख लेबे। ओकर आरती कतक सुंदर हे। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। अउ एक टाइम के खवैया ल देखबे, ओकर आरती से कतका जुवार सिराती ते ओती बोलतेन कहे। तब भाई तोर मने शांत नहीं हे त काबर उपास हते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लीडिंग लाड़ंग हे ते मन उपासना धारण करत। उपास रहे कोन लाए? जे मन मोट डांट हे, रेंगे बुले ल नी सकत हा, बइठे ल नी सकत हा, न उठे ल नी सकत हा, त 9 दिन ले झन खाए को कनी वजन ह कम हो जाए। बात ये हरे, कइसे? त लीडिंग लाड़ंग दिखत हे, बीमारी हे, नी जपाए हे। ते मन उपासना हाथ त फेर कइसे करबे? अउ 10वां दिन माई दुर्गा दाई घलोक सहायता नी करे बहिनी, वहाँ बाटल साटल चघाइन कर। भाई ओला जरूरत हे खाना पीना का, त्यागही तेल वो का करे? कइसे? एक ठन साधारण बात बतात हँव आप मन ला। कइसे? लइका मन खेलत खेलत सूत गे त माता भोजन पाथे, लइका बिना खाए सूत गे त आ कथे। अउ सबो घर तो लोग लइका हे का वो? तब बिना खाए लइका सूत गे त तुमन खाथो का? कथे, सुकुरदुम हो जाथे। नी खा, है नी? ले नी खा कथे, हमर लइका नी खाए बहिनी, बिना खाए सूत गे। अउ खाही त अजर गजर एको कनी, अउ दार भात ल दे हम राखे रखबो। हमर लइका उठही त खवाबो। ये ममता मई माता के बात हे। कइसे? अब एको झन मन भैंस मया खोथे। लान, तो कहा सूत गे तेकर सन में मरत रहो हन मनिया, कोनो खाए चाहे झन खाए के। ओला भैंस मया के कथे, है ना? भैंस सूत दे पर रू जम ने, कइसे? अउ ते ढील दे, वो अच्छा चारा मिली नी, 3 दिन नी आए, वो पर रू मरे सरे। त इसने कई झन माता मन जा, हमर गांव धार भाई, तुमन ला नी कहा दाई हो। हाँ, तुमन तो नी खाव गा, लइका नी खाए ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त ममता मई माता हे, हमन ओकर सामने में लांघर रबो, त ओकर आत्मा शांति होही का? अरे धन दौलत सब दे हे, पूजा ल बने आस्था से कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे, त सतयुग में आदमी के उमर कतका रिहिस हे? बइठ ना जी, कहाँ जाबे ते? ये त फेर गोठियाही ओकर से। तुमन जोड़ी ल फोरो तो चलो। देव पार जा। कहाँ जाहूँ कहत रे? गाना गाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो तब तो, शांति बना के रखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले पार्वती तपस्या करिस शिव जी ल पाए बर। त सतयुग में आदमी के उमर कतका दादा? 1,00,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में ना आदमी कतका जिए? 1,00,000 साल ले जिए। हाड़ा के लगत ले, मांस के गलत ले तपस्या करे। भगवान कथे ज्यादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त त्रेता लग गे, अउ त्रेता लग गे त 1,00,000 में एक सुन कम कर दिन, 10,000 उमर हो गे। राम के राज में आदमी के उम्मर ह 10,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वहू मा लाला लवाला होगे। वो जात हे, वो काकर कर जात हे ते। 10,000 उमर त्रेता में राम के राज में। वहू मा लाला लवाला होगे, भगवान कथे जादा नी जियन, अला लला कथे आदमी। तब द्वापर लग गे, त 10,000 में एक सून कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उमर ह 1000 बरस। कहाँ जात, घर जात हो? त कहाँ जाही? जातेच हे अउ जाना नहीं हे कहातेच हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन होथे ध्यान। आओ, कथा में रहा अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, त्रेता लग गे, 1 लाख में एक सून कम कर दे, 10,000। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू मा लाला लवाला होगे। भगवान कथे जादा नी जियन, अला लला कथे आदमी। त द्वापर लग गे, कृष्ण आ गे, अउ कृष्ण आइस तब 10,000 में एक सून कम कर दिन, 1000 बरस होगे आदमी के उमर। त वहू महाभारत होगे दादा, कौरव पांडव भाई भाई मर्डर करत हे। भगवान कृष्ण कथे जादा नी जियन, वो तो मर्डर करथे भैया, भाई ल भाई मारत हे। तब कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सून कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस के हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अउ यहू म तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सून कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवीं ल पास हो अउ मर, तमाशा ल खतम कर। हाँ, हमर कर वार्ड साहब करे हे तब जानत हन। जगह जगह जात रे बोल दूहूं कही। ये कोरोना हे ते का, वही तो हे 10 साल वाला। जादा अति करबे नहीं त उसने उसने बीमारी आही। वो उमर उमर नहीं देखे वो, न लइका देखे, न जवान देखे, न सियान देखे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो बीमारी चीन ले आ हे, चीन, चीन। वो गाँव के नाम सुन ले, कोनो काकरो चीन पहचान नहीं हो। वो सांप ल खात हे, घिरिया ल खात हे, टेटका ल खात हे, जेला पाना हे तेला खाना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जेला पाबे खाबे तब बीमारी नहीं आही काय? शिव जी के संदेश हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। महाकाल हे वो। अरे जीना हे रौती भर 100 साल, त कर्म ल अइसे बना के रखो भैया, त 100 साल जियो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती मैया शिव जी ल पाए बर वो बेल डारा ल खा के उपासना करे 88,000 बरस। ये बात ल बताए लग गे कोन ला? शंकर जी ल विष्णु जी। त कस जी, त रिश्ता तय करे ल कोन जाही? त एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन सियान? सप्तऋषि गुरु जी मन ल भेजे लग गे। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरदा तप निसि ससि अपहरही। सरदा तप निसि ससि अपहरई। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। जमदग्नि, अत्रि, गौतम, हे नी, वशिष्ठ, एमन सब सप्तऋषि गिनती। सप्तऋषि मन ला कहे लगे महाराज, हे नी, तुही मन जाके पार्वती अउ शिव जी के रिश्ता ल तय कर देतेव। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ। खेमलाल गोटा के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन चले लग गे, पार्वती अउ शिव जी के रिश्ता तय करे बर जात हे। तब अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। सरदा तप निशि शशि अपहरही, राम हो सिया राम। सरदा तप निशि शशि अपहरही, राम हो सिया राम। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देख। ताली ल अइसे बजाए कर, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने हो। त उसने मन, हाँ, अभी मुंदत हे, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अब मैं अंते ल देख के कथंव, मोर डायरेक्टर देख के नहीं कहंव। उही ला देख के कबे नहीं, कान खाए सही लागथे। हाँ, त एती गलती करही, तेती ल देख के कहंव। अब एती करही, तेती, तहन समझ जाओ, वो अनफिट वाला धार हरे कही। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। सुंदर पार्वती मैया तपस्या में बइठे हे, संत मन जाके देखे लग गे, परीक्षा लेथे पार्वती के, कहे लग गे, बेटी, अतका घनघोर तपस्या करे से का मतलब हे? अतक सुंदर हस तेहा, काकर बर याचना करत हस तेला बता। तब तो पार्वती कथे, हे नी, शिव जी ल पाए बर मैं याचना करत हों। तब साधु मन हंसे लग गे रे, ओकर रहे के घर, न खाए के चिंता, न पिए के चिंता, हे नी, रांधे तक नहीं अपन बर, मांग के खा लेथे दूसरा घर, न सुते के चिंता नहीं, जेकर पाही तेकर सुत जथे। घर न घाट तेकर बर ते अतका तपस्या करत हस वो, तोर बर हमन जोरदार छोकरा खोजे हन कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कोन छोकरा हे? कथे श्रीपति, बैकुंठ वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी ल बतात हे, पार्वती हंसे लग गे, हे नी? अरे मन मंदिर में मोर शंकर जी बइठ गे अउ दूसरा बर स्थाने नहीं हे, त दूसरा पति वरण करके कइसे करों? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोला शंकर जी भा गे हे महाराज। अइसे किन कई प्रकार के ओला भरमाइन, परीक्षा ले, लेकिन पार्वती के शिव प्रति प्रेम कम नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब संत मन कथे, बेटी, अब तोर परीक्षा पूर्ण हो गे, चल तोर पिताजी घर में शंकर जी बर तोला मांगे ला आए हन हो किहिस। तब तो संत मन ला प्रणाम करके लेगे लग गे। हिमांचल स्वागत करत, आओ महाराज, आओ, आओ। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुन जथे पावन। हाँ, तब तो चरण धोथे साधु मन के, चरण धोई चरणामृत लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कहे लगे, राजन, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी बर ना, तोर बेटी ल मांगे ला आए हन। तब तो हिमांचल कहे लगे, हे भगवान, वो नारद कहे रिहिस तिही सही होगे, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी, मोर बेटी के भाग में कहिके नारद बताय रिहिस हे, त शंकर जी ले बड़े जोगी अउ कहाँ पाबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सियान मन कथे, हाँ, सियान मन कहे लगे, संत मन, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन। ऐलान होगे राजा घर, चलो गुड़ नरियर खाय बर चलो हो। गाँव के मन कथे, "अई काकर या?" "अई पार्वती के।" "अब भी लिया," कथे, "तोला का करना हे, दुखही, चल, गुड़ से मतलब की। हमर गाँव जाथे गुड़ नरियर खाय ल।" हव, अउ जे लड़की के आदत आचरण बने, तेकरे बर जाथे, सब्बो बर नी जाय। चरचर चरचर करबे, तेकर कर कोनो नी जाय। ये बानी ल बना के रखो। कइसे? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। ये बानी ल त मिठास बना के रख। कइसे? त कई झन मन ह अब्बड़ चरचर चरचर। हाँ, कतको बड़े आदमी रह, पुतरी असन गहना गुठा पहिर रबे, अउ तोर जबान मीठा नइ हे नी, ते सुहाबे नइ करे गाँव के मन। ओ दे आ जात हे गौंटिन, जान दे। चरचर चरचर करथे दुखही। अपन घर के बड़े त ओकरे सुनते रबो या कही। अउ एको झन गरीब हे, वो बानी मिठास हे, हौंला धर के पानी जात रही, तेला खींच ली। आस नहीं बहिनी, बइठा, पानी वानी नहीं भरे हँव दीदी, नहीं रांधे हँव या। कथे हमर घर खाबे बइठ। वो पानी जान नहीं दे, ओला खींच के बइठार डारी। ये बानी मिठास चीज बस काम नहीं आय, कम से कम व्यवहार ल त बना के रखो। कइसे? अउ संस्कार ह दई ददा से बनथे। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। हमर दई ददा मन ठिकाना नहीं हे, त लइका का ठिकाना? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे में ठिकाना नहीं हे। लइका कब बनही? दई ददा बने रही त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त संस्कार ह लइका, अई नी, माता पिता से बनथे। लइका मन के पहिली गुरु कोन हे? माता। दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ के अनार के आई? सब पढ़ाई बिगड़ गे। हव, एक झन उसने माता रहय वो, अई नी, अउ समूह में जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन सुकुरदुम हो जाथो। अब इहाँ हवे नी समूह, अउ सबो गांव तो समूह हे, अउ समूह में जुड़े रहय। हाँ, वो जब ले वो समूह जुड़े, हमर ददा मन ला सजा होगे। ले न वो चाय बना कथे, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल देथे। ते चाय ल बना पी अउ मर घर में रहे रहो, मीटिंग जही हो। बनिहार नी मिले हमर डहर। चल न बहिनी, आजे जो, मैं नी जाऊँ बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात हे। वो अनार के आल नी जाने, तइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। अई नी, ले त बहिनी, बेडरा ल भर दे कबे नी, वो मैं नी जानों बबा, चपरासी ल भरवात हों कही। अउ ओकर मेकअप ला देखबे त कैशियर ला जा जा। उसने समूह में जुड़े रहय एक झन माता, अउ नानचन लइका, वो लइका ल धर के झलोक चल दिस गा मीटिंग। हफ्ता पइसा जमा करत हे, अउ दुए झन के जमा करिस तहन वो टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" नानचन लइका नी होथे वो, टेंट वेंट ले हेरे ल जानही तब बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" "हाँ, ले चल बेटा," कहिके ले गिस गा। अब इक्की कहिके गिस, इक्की करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" एक घांव नी करते तो कहा घेरी बेरी, चल, फेर ले गिस के अचकात ले वाला। अब फेर इक्की करवाइस, फेर लानिस, दुए झन के ल अउ जमा करे हो टूरा, फेर किहिस गा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ दोकहा ल लान डारे। चल, समूह वाली मन कथे, "काबर लाने होही अपन लइका ला? हमर मीटिंग ह नी बनत हे कि इक्की चिक्की कथे ते हे।" अइसे किहिस त कनौट नी लागिस गा, अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। घर में आइस तहन कहे लग गे महतारी, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागी त इक्की जाहूँ कहि झन कबे रे।" "त का कहूँ मम्मी?" "गाना गाहूँ कहि कबे, तहन मैं जान डारहूँ," कहात। वो लइका ल सिखोथे ओकर दई, "गाना गाहूँ कहि कबे, तहन मैं जान डार।" अइसे किहिस गा। "हव मम्मी," कहिके लइका सीख गे। बिहान दिन फेर मीटिंग गिस, समूह वाली मन बइठे हे, एके कनी होइस तहन टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अब गाना गाबो न किहिस तहन ले बेटा कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, "ई कर नी गातिस, हमू मन सुनतेन।" वो का गाना हे तेला ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो न कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथे, हे नी? अब तीजा जाबे, छोटे लइका झलोक लेथे, ओहू लइका ल धर के चल दिस तीजा। अउ तीजा गिस त ओकर नाना ल देखिस लइका, "नाना जी," कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवाइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे। रात होइस तहन ओ टूरा किहिस ओकर नाना ल, "नाना।" "कइसे?" "मैं तोर संग सुतहूँ भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा।" ओकर दाई अलग सुत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना सन सुत गे। आधा रात होइस तहाँ रटपटाक उठ गे ददा टूरा हा, है नी? अउ उठात हे ओकर नाना ल, डोकरा के नींद परे हे। हाँ, नींद परे हे, भन्नात हे, नाक बाजत हे, घटारारा भरर, घटारा, अब्बड़ नाक बाजत हे छोकरा मन के। हाँ, सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटारारा फरारा मरत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे। अउ ज्यादातर डोकरा मन के बाजथे, काबर घोला जा रथे उनका नाक। हव, डोकरा मन के बाजथे उसने घटारारा भरर, घटारारा भरर। अउ जवनहा मन कटकथे, कइसे? कइसे करही जवनहा मन के? ता, अउ तुमन झन हाँसो, तुहर डबल बाजथे माता मन के। पहला नंबर के दाई मन के कइसे बाजही? सिनीपिटी, सिनीपिटी कही ता गा दाई मन के। हाँ? अउ दूसरा नंबर के एकदम बारीक हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जे। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा के नींद परे हे, टूरा उठाए लग गे गा। ये नाना, ये नाना, कथे, अरे, काय रे? गाना गाबो। आधा रात के गाना गाबे दोकहा, ससुर, सब झन सुते परे हे, अउ अइसे किहिस गा, चपक के सुता दिस। वो का जाने, अइ नी, फिल्मी गाना होही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। लइका ल चपक के सुता दिस, इकी लागी ते सुतही वो। एके कनी होइस टूरा फेर उठ गे, फेर हलाइस ओला। ये नाना, ये नाना, कथे, अरे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे। काय रे? गाना गाबो। अभी सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ कहाय लइका। चल सुत, कहि चपक के सुता दिस, इकी लागी ते सुतही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नी सकिस टूरा उठ गे रटपटा के, अउ हलाइस डोकरा ल गा, ये नाना, ये नाना, डोकरा घुसिया गे, ये दोकहा ल कहाँ कहाँ सुता डारे। रटपटा के उठ गे, आँखी मुंदा हे डोकरा, पाटा म बइठे, काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, आधा रात के गाना गाबे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। इच कर गाबे रे, हो। अभीच गाबे रे, हो। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहे ददा। ये का हे कथे, ई तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाए किहिस। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन।